बड़ खुशखबरी निकल के आ रहल बा भोजपुरिया दर्शक और पवन सिंह के फैन खातिर। ए खातिर एगो हम गाना गाइम कि जिसका हमें था इंतजार ओ घड़ी आ गई। जी हाँ भाई लोग, यानी कि पावर स्टार पवन सिंह के वीडियो रिलीज डेट आ गई बा फाइनली। जी हाँ भाई लोग, हमनी के सब फैन मिल के जौन की रिलीज डेट खातिर अनुरोध कैले रही जा, तो बता दी कि काल सुबह 6:30 बजे पावर स्टार पवन सिंह के सबसे सुपर हिट गाना धन धुआं हो जाए के फुल वीडियो रिलीज कल जा रहा बा शुभ लाभ फिल्म यूट्यूब चैनल पर। जौन गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहे बन जा, ई रिलीज पोस्टर हटे। और बता दी कि बतावल जा रहा बा टीम के द्वारा, और पोस्टर पर भी लिखल बा कि काल सुबह 6:30 बजे पावर स्टार पवन सिंह के गाना रिलीज कल जाए फुल वीडियो के साथ। तो अब धमाल मचावे के वक्त आ गई बाटे, पवन सिंह के प्यार अपन देवे के वक्त आ गई बा। तो कल सुबह आप लोग भी जुड़म जा हमनी के लाइव जौन की देखम जा, धमाल मचाइम जा, तांडव मचाइम जा जवन होके। तो आप लोग यही रिपोर्ट में बतावे आए रहे कि पवन सिंह के नया गाना जौन गाना के नाम बाटे धन धुआं हो जाई के वीडियो रिलीज डेट आ गई बा काल, यानी कि 24 तारीख के सुबह 6:30 बजे शुभ लाभ फिल्म यूट्यूब चैनल पर पवन सिंह के गाना धन धुआं हो जाई रिलीज कल जा रहा बा। एमे पवन सिंह और अंजलि राज की आवाज सुने के मिली। ई गाना के अरुण बिहारी लिखले बारे, म्यूजिक प्रियांशु सिंह के बा। और सबसे बड़ बात कि ई गाना के वीडियो डायरेक्टर रवि पंडित जी बानी। तो वीडियो धमाल जरूर मचाई। और आप लोग के बता दी कि बहुत ही बेकरारी रहे ई वीडियो के देखे खातिर। तो आप लोग भी वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, पूरा इंडस्ट्री में फैला दीजिए। कल बिहार में भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह के धुआं धुआं करे के बा, रिकॉर्ड के धुआं हुई। जय हिंद दोस्तों।